सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। यूपीएससी टॉपर 20 में से 5 गो बिहारी, अनुज अग्निहोत्री होलन यूपीएससी टॉपर। नीतीश कुमार के बेटा निशांत लेलन जदयू के सदस्यता। बिहार में अगला सीएम कौन होत, ई बात के डिसीजन नीतीश कुमार लेतन, ऐसन केंद्रीय मंत्री ललन सिंह कह रहलन हे। उमेश कुशवाहा लगतरिये तीसर बेर बनलन जदयू के प्रदेश अध्यक्ष। आंध्र प्रदेश और कर्नाटक में लइकन के सोशल मीडिया पर प्रतिबंध लगा देवल गेल। गृह मंत्री अमित शाह कहलन कि ई महीना के अंतिम तक देश से नक्सलवाद खत्म हो जाए। ईरान इजराइल अमेरिका युद्ध के चलते सेंटेक्स 1097 अंक लुढ़क गलक। लड़ाई के चलते देश में एलपीजी सिलेंडर घरेलू 60 रुपया तक कॉमर्शियल 115 रुपया बढ़ गेल। सूरत में केमिकल ड्रम साफ करे में दम घुटे से रोहतास के 4 मजदूर के हो गेल मौत। अमेरिका इजराइल और ईरान युद्ध अभियो है जारी। ईरान कहलक है कि ऊ आखिरी गोली तक लड़ाई लड़त। तब इन्हें ट्रंप कहलन कि सिलेंडर से पहले कोई तरह के डील ईरान के साथे न कल जाए। नेपाल में बलेन शाह के नया सरकार बनना है तय। वो चुनाव में जीत हासिल कैलन है। ट्रंप अमेरिका के गृह मंत्री क्रिस्टी नोएम के पद से हटा दिलन। ओटीए गया जी आज 281 कैडेट्स के देश के अधिकारी बनावत। आज से गया जी से एयरपोर्ट से एयर इंडिया के विमान दिल्ली उड़ान न भरत। बाकी 29 तारीख से इंडिगो मुंबई लेल शुरू करत विमान सेवा। आज निरंकारी मिशन से भव्य संत समागम गया जी में शुरू होए। आओ अब कुछ खेल के समाचार। T20 विश्व कप के फाइनल कल भारत और न्यूजीलैंड के बीच खेलल जाए। पहिल बेर आयोजित करल जाए खेलो इंडिया आदिवासी खेल। ई खेल छत्तीसगढ़ में आयोजित कल जाए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 9 से 11 मार्च के बीच राज्य के कैकन जिला में बरस सका है पानी। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।